बोलो सेवालाल महाराज की, बोलो रामराव महाराज की, जगदंबा माता की। सैन मा जय सेवालाल, म प्रकाश राठोड वाते करू छू। आज कतसो कतो आज विजापूर जिल्हा माई, कर्नाटक माई विजापूर जिल्हा माई आपण आपणो कार्यकर्ता छ प्रकाश भिया चव्हाण, उनु घरे माई श्री श्री धर्मपीठ आपणो पोहरादेवीरो श्री संत महंत श्री बाबूसिंग महाराज आमेलो छ। उनु बरोबर देख गोपाल महाराज छ, धनसिंग महाराज छ, से महाराज भळताणी देख एक संदेश देरे छ। सवार आयवाळी ये जुलाई महिना माई 27-28 तारीखेन जो एक मोटो प्रोग्राम हेवाळो छ, संत श्री सेवालाल महाराजेर पालखी रथ दांडी यात्रा, एमाय देख तम सेज भळताणी आणु केताणी आव्हान करो छ। श्री श्री बाबूसिंग महाराज वाते करच। जय सेवालाल। तमाम भारत देशेर मार गोर समाजेन पोरागडेती मा बाबूसिंग महाराज आयवाळे 28 जुलाई, 29 जुलाईन भगवान श्री श्री डॉक्टर रामरावजी बापूरो जन्म महोत्सव छ आणि गुरु भेट छ। तो गुरुर आज्ञा पालन करताणी तमाम मार से गुरु भाईन सेन मार एक विनंती छ की तम सेवेन 28 तारीखेन मुक्कामीन आणो, 29 तारीखेन प्रभाती 10 वाजता भगवान रामराव बापूरो जन्म महोत्सव होच आणि गुरुरो पूजा होच, गुरु पूजा पाठ होच। वो पूजा पाठे सारू तमाम मार से कम से कम 50 ते 60 दिंडी, पैदल दिंडी आरी छ। से हमार बीड जिल्हाती, एवढी औरंगाबाद जिल्हाती, नांदेड जिल्हाती, हर जिल्हा जिल्हाती सेवा भाया रामराव बापूरे पवित्र भूमी पर आयवाळे 28 तारीखेन मुक्कामी आरे छ। आपण बी तम सेवेन आणो, मा असो एक संदेश दूचू। मा आज एक कर्नाटक स्टेटेम विजापूर जिल्हा माई तथा हमारो भक्त प्रकाश चव्हाण वोरे घरे पर हम सेवेन ई संदेश देरेचा। मारे सोबत धनसिंग महाराज, गोपाल महाराज, हमारो प्रकाश चव्हाण, हमारो सुरेश चव्हाण, ईश्वर चव्हाण आणि हमार से रामराव बापूर भाविक भक्त लोग आणि वसोज हमारो प्रकाश चव्हाण ई मीडिया वाळो छ। हमेशा हमने नाही खूप आचो संदेश दच। ई भगवानेर बोल छ की मलकेर खबर पलकेम कळे करन, तो हमार जतराई काही बंजारा समाजे टीव्ही वाळा छ, तम सेवेन वो भूमी प आणो, या सो मा तमने न आशीर्वाद रूपेती तमने मा निमंत्रण देरो छू, आपण जरूर आणो करन मा सेन आज्ञा पालन करू छू। बोलो भीम महाराज की, बोलो धनसिंग महाराज की, गोपाल महाराज की, बाबूसिंग महाराज की, जय सेवालाल। जय सेवालाल।